तो सुने, जवाबी लोकगीत है। लेकिन जब से इनको ब्याह हो गओ, ज्यादा भाव बढ़ गए। वो होत है ऐसो ज्यादातर, जिको ब्याह हो जाए, पहली दार अगर सासरे जाए, माए से आवे, आहा, बड़ी छम्मक छल्लो सी अच्छी एक्शन बताएं, ऐसा वैसा, ऐसे ही इनको हाल है कि गोरी बढ़ गए तुमरे भाव, कि गोरी बढ़ गए तुमरे भाव, जब से हो गए ब्याव तुम्हारे। गोरी, ए गोरी। बोलो। जब से तुम्हारो ब्याह हो गओ। तो का हो गओ? तुम ज्यादा भाव बढ़ गए। की के हम आए? हाँ, तुम नोने हेरती ही नहीं है। शर्म करो, शर्म करो, ज्यादा। पहले हम बगैर बिल्कुल नहीं रहती। अच्छा। अब देखो तो तुम एक कर्मो कर लेती हैं ऐसो। हाँ। और का? ऐसो कछु नहीं है। पहले हम यहाँ थे। अब को आहे कहे? अब ब्याह हो गओ, दूल्हा है। अच्छा। देखो, समय समय की बात है। कि गोरी बढ़ गए तुमरे भाव, जब से हो गए ब्याव तुम्हारे। गोरी बढ़ गए तुमरे भाव, जब से हो गए ब्याव तुम्हारे। देखो, तुम्हें लग रहा हो कि हमारे भाव बढ़ गए। बढ़ गए? लेकिन हमारे भाव नहीं बढ़े, लेकिन सुनो तो। क्या बढ़ गओ फिर? कछु नहीं बढ़ो, सुनो। सब जई को तई। बढ़ो तो है, हम बताए का बढ़ो। का बढ़ो? ए सैया करियो ना बत का। बिना मतलब की जे बातें ना करो, जो में फायदा ना निकले। अच्छा। और का? फायदा काय में मिले बा, बताओ। बता रहे हम। ए सैया करियो ना बत का, उसई हमें आफत के मारे। सैया करियो ना बत का, उसई हमें आफत के मारे। लेकिन ई में ना हमाओ दोष है, ना तुम्हाओ आ। हाँ। ना भगवान को आ। फिर की को है? बता रहे। बोलो। ईश्वर को ना तुम कोसो, तुम अपने आप ही सोसो। ईश्वर को ना तुम कोसो, तुम अपने आप ही सोसो। प्यारी, ओ प्यारी, प्यारी भरो न एकदम ताव। ताव तो ऐसी आ के देखो, बिना मतलब की अगर बात हो, आरोप लगाओ तुम तो ताव तो भले ही हमारा नहीं। ये तो तनक तनक में एड़न लगती। तुम ऐसी बातें नहीं करेंगे कि हम एड़े। तुम प्यार करो, हम भी प्यार करें। अच्छा, केवल प्यार? प्यार करो। एड़े नहीं। तुम प्यार करो, हमारी तरफ से प्यार में कोई कमी नहीं हुई है। अच्छा। और का? मतलब प्यार करो, प्यार करो, प्यार करो रे। और का? कि प्यारी भरो न एकदम ताव, जब से हो गए ब्याव तुम्हारे। लेकिन हम बताएं। हाँ। बारे में भई हैरानी, ईश्वर ने दई गिरानी। तुम तो जानत हो हमारे बारे में अच्छी तरह से। अच्छा, ईश्वर ने, कैसो माहौल है। ईश्वर ने गिरानी दई। और का, उनने नहीं दई होती गिरानी, सो हम कहाँ ऐसे होते? अच्छा। और का, बढ़िया घरे होते, आराम करते, ना थोड़ी ना फिरते। आहा। हे बारे में दई हैरानी, ईश्वर ने दई गिरानी, हाँ ईश्वर ने दई गिरानी, राजा ईश्वर ने दई गिरानी। हे हाथन, हे हाथन कर दो है मजबूर। हे हाथन कर मजदूरी खाओ, उसई में आफत की मारी। सैया करियो ना बतकाओ, उसई में आफत की मारी। वो हम मान रहे कि तुमने हल्के से खुदई मेहनत करी, अपने पाँवन पे ठाड़ी रही हमेशा। और का? मेहनती रही। बिल्कुल। बनई पाँवन पे खड़ी रही। बिल्कुल खड़े रहे। खूब मेहनत करी। खूब मेहनत करी। का का करे? संगे संगे भगवान ने एक और गिरानी दे दई। कौन सी? आफत के मारे कैसे हैं, सुनो। कैसे? ईश्वर की गति न्यारी, मर गए ते बाप मतारी, हाँ मर गए ते बाप मतारी, हाँ मर गए ते बाप मतारी। फिर तो घरई में जो कछु हते सो हमई हते। अच्छा। और का? तुमई हती बड़ी। हमई हैं बड़ी। वो कोऊ ने संग नहीं दओ, नहीं। कोऊ ने संग नहीं दओ। पूरा परोस खुद की दम पे सब करो। पूरा परोस के कोऊ कामे नहीं आए। कोऊ कामे नहीं आओ तो सब बने बने के हो। कोनो आसरो नहीं है, नहीं। हाँ। ईश्वर की गति न्यारी, ए मर गए ते बाप मतारी, हाँ मर गए ते बाप मतारी, हाँ मर गए ते बाप मतारी। हाँ, हे कोनो, हाँ कोनो बचो नहीं तो ठाओ, उसई हम आफत के मारे। मतलब ठाओ घर में सियानो कोऊ नहीं हतो। कोऊ नहीं हतो। तुमई हती अकेली। बिल्कुल। तो मतलब मेहनत से करत खात आई अबे तक। बिल्कुल। बनो ब्याव करे थे। करे ही और वो भी तुमई ने करे। तो हमारी सुनो। बोलो। बाप मताई काऊ को जिंदगी भर ठेका नहीं लेत। काहे? हाँ। माँ बाप काऊ के नैया, तोरे लड़का गओ होवैया। अब जा सोचो, अपन औलाद बाय हो गए। हाँ। अब लड़का देखे तुम्हारी सेवा करे। तो भगवान जाने कैसी सेवा होने। भगवान, भगवान काय जाने? भगवान जैसे ईश्वर ही तो जानता रहे अबे तक, उन्हीं ने करो तो ही तो होता रहा। तुम जैसे संस्कार दो। बिल्कुल, जा बात अगर तो सही है। मताई उचक्कू होती है तो लड़का उचक्का हाँ, बाप उचक्का हो गया सो लड़का ना होइए। बाप में भी तो गुण भाव चाहिए। नहीं, बाप तो शांत है, बढ़िया भक्ति भाव है। मताई तो और पहले है शांत। हैं, कथरी ओढ़ के घी के पियत मताई। अच्छा, हाँ। कबे देख लो। देखो तो है ना, ये सुनिया है। हाँ, सुने में कछु नहीं हो जाता, देख लो, सो ना कहियो, ठीक है? ऐसे कह रहे। हाँ। ई माँ बाप काऊ के नैया, तोरे लड़का गओ होवैया, तोरे लड़का गओ होवैया। ये मोए होत करेजे घाव। अच्छा। जब तुम ऐसी बातें करत हो, को नहीं है, बुरा लगत। अच्छा। कि हम तो हैं। बिल्कुल। को होवे चाहे ना। अब तो जो कछु हो सो तुम ही हो, बाप मताई कह लो। जो कछु। सैया कह लो, सब कछु तुम। सब हम ही हैं। और का? तुम चिंता नहीं करो। हम मोए होत करेजे घाव, जब से हो गए ब्याव तुम्हारे, गोरी बढ़ गए तुमरे भाव, जब से हो गए ब्याव तुम्हारे। लेकिन अब तो हम जा कह रहे हैं। का कह रहे हैं? तुम ही हो बाप मतारी, मैं रेहों शरण तुम्हारी, राजा रेहों शरण तुम्हारी, सैया रेहों शरण तुम्हारी। देखो, हाँ। जो शरण में आ जाए, उको शरण दई जाए। तो दूसरी बात, तुम तो हमारी सगी लुगाई। और का? तो तुम तो हो वैसे ही शरण में। ऐसे तो कह रहे तो हम अपनी घरवाली को चाहत हैं। इसे कह के देखो, ऐसो ना करियो कि हम छोटे ही से भुक्तभोगी धरे और अब भोगने आवे। अब नहीं भोगन दे हम। सब तुम्हारे ऊपर है, जो जो तुम कर सको। बिल्कुल चिंता नहीं करो। हे तुम ही हो बाप मतारी, ए मैं रेहों शरण तुम्हारी, राजा रेहों शरण तुम्हारी। हाय। हे निर्मल, हाँ निर्मल प्रेम करो चाहे न्याव, चाहे तुम हमसे प्रेम कर लो, चाहे न्याव कर लो। प्रेम करें, प्रेम, प्रेम। हे निर्मल प्रेम करो चाहे न्याव, उसई हम आफत के मारे। बिल्कुल चिंता नहीं करो, तुम लेन से करो खाओ, तुम्हें घर से बाहर नहीं जाना। बिल्कुल। तुम बात हमारी मानो, अपनो सो जो घर जानो। तुम चिंता काय करती? तुम अपनो घर समझ के रहो कि हम आवा। बिल्कुल चिंता नहीं कर रहे, ऐसे तो आए हैं ते। अब तुम कबहूँ कबहूँ सिर आ जाती, कहूँ लाइट फोड़ा रहा, कबहूँ कछु। अच्छा। अपनो घर समझा। बिल्कुल जात में यहाँ। है क्या नहीं? कौन सा है? चिंता नहीं करने तुम्हें को आसा। जो हम ही लोग आसो सब। वे ये कह रहे। लिख दियो। हाँ, यही तो हम कह रहे थे। दियो। लिखाओ, लिखाओ है। आदमी को सोच, तुम्हारा। ऐसे नहीं मानत, आजकल बदल जात आदमी। हम प्लाट लें तो वो कराएं तुम्हारे नाम। नहीं, तुम तो कर दियो, आधो अधूरो तो करने ही आए हमारा नाम। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, पक्को है। कछु तो करने आए हमारा नाम। बिल्कुल। हाँ। जो कोई लुगाई करत आदमी के नाम, तुम वो हमारे नाम कर दियो, हम कर दें। क्या? नहीं हो? जा बताओ। हाँ। तुम हमारी लुगाई है? बिल्कुल आए। यानी धर्म पत्नी। धर्म पत्नी। तो पति को दर्जा देओ कि नहीं? जब धर्म पत्नी आए तुम्हारी तो बिल्कुल दे। दर्जा देओ? बिल्कुल दे। रजिस्ट्री आदि पक्की? पक्की सुबह। हाँ, दर्जा देने आए। पहले रजिस्ट्री होने आए। हाँ, पहले ब्याह हो भाव। पहले रजिस्ट्री करवाए। पहले ब्याह हो भाव। पहले रजिस्ट्री करवाए। विश्वास नहीं है का, ऐसी क्यों फिर रहे? हमें सोई नहीं है विश्वास। भाग जाए। ऐसे क्या हुआ, क्या भी भाई? पहले देखो ब्याह भओ, पहले दर्जा देओ, घरे आओ, जब तो रजिस्ट्री करो, तुम्हारी की तो जाए जाए। अच्छा। हैं, ये तो बेईमान है। तो हम भी तो पहले इस्तेमाल करें, फिर विश्वास करें। पहले करो ना। रजिस्ट्री करवाएं, फिर करें विश्वास। ऐसे होत इस्तेमाल। और क्या? ये तुम बात हमारी मानो, अपनों सो जो घर जानो, अपनों सो जो घर जानो, निर्बल, निर्बल। लिख रहे हमारे निर्बल भैया, बहुत सुंदर जवाबी लोकगीत है। बहुत बहुत धन्यवाद है निर्बल भैया के आने। कि निर्बल कभऊ न हुइए न्याव, कि निर्बल कभऊ न हुइए न्याव, जब से हो गए ब्याव तुम्हारे, गोरी बढ़ गए तुमरे भाव, जब से हो गए ब्याव तुम्हारे, गोरी बढ़